Oh, yo también iría. Estoy pareado con tal y rosa, que estrada. Me iría esto. Ay, mira. Uy, yo también iría. Yo también iría. Dilo. ¿Chai? मुझे दे दो मेरे पास चाय नहीं है मुझे दे दो शाम इधर दे दो मेरी है दे दो दे दो दे दो ये लो ये लो टांगना क्या करो ले ले लो पीलो पीलो लिटा दे ऊपर आजो बैठ पे लेटे आजो